रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। भारत माता के दुलौरिन, छत्तीसगढ़ महतारी के पावन गोदी में विराजे गांव कोपरा, यहाँ आयोजित मानस गान सम्मेलन, मानस तिहार आयोजक समिति के सबो सम्मानी पदाधिकारी मन, अपन गुरतुर गुरतुर बोली भाखा में अवैया जवैया सबो झन ला सकेल बटोर के रखैया आदरणीय उद्घोषक महाप्रभु जी, रामकथा सुनैया दाई मन, ददा मन, नौजवान संगवारी मन, चेलिक मोटियारी मन, लइका लइकी मन, कौशल्या भंडार में बूता करैया सबो भैया मन, दीदी मन, समस्त दान के देवैया दानदाता, जेमन अपन खून पसीना के कमाई के कुछ अंश ला दान में दे के अइसन भव्य कार्यक्रम करे बर आयोजक समिति के भैया मन ला प्रोत्साहित करैया भामाशाह, साउंड सिस्टम वाले भैया जी, जे हमर कौआ कस करकस आवाज ला दूर दूर तक पहुंचाए के काम करत हे। साथ ही साथ श्रद्धा भक्ति यूट्यूबर चैनल वाले आदरणीय बड़े भैया जी मन ला, आप सबके श्री चरण में बस्तरिहा मानस परिवार, ग्राम कोदागांव, जिला उत्तर बस्तर कांकेर के नान नान पीला मन डहर ले सादर प्रणाम हे, सादर बंदगी हे। सज्जनों, जीवन के व्यथा मिटाना हे तो राम कथा की ओर आना पड़ही, और जब तक के राम कथा की ओर नहीं आबे ना, तब तक के जीवन के व्यथा भी खत्म होने वाला नहीं है। तो निश्चित रूप से ग्राम कोपरा में कोपेश्वर महादेव के श्री चरण में आज राम कथा के आयोजन, और अइसन आयोजन में अगर हम भाग नहीं ले पाएन ना, तो हमर दुर्भाग्य कहूँ। काबर? जीवन में तो व्यथा ही व्यथा हे सज्जनों। जब व्यथा दूर होही कहाँ? जब राम कथा के तीर में जाबो तब। तो चलो आओ, बढ़िया पावन अवसर मिले हे, कोई भी व्यक्ति ना छूटे, सब के सब अपन जीवन के व्यथा ला दूर करे बर ये पंडाल में आके बैठे के उपाय करन। आओ, देवी देवता मन के भजन कीर्तन करथन, फिर मिले प्रसंग में बढ़िया गोठियाए के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र की जय। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। बुद्धि देवैया गणपति देवता, 10 अंगरी के बिनती हे। 33 कोटि देवता के स्वामी, सबले पहिली म तोर गिनती हे। सुमिरन दीप जलाई के, धरु हृदय में ध्यान। चरण परे के लाज रखो, हे मेरे श्री राम। या देवी सर्वभूतेषु शक्ति रूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, तो बस्तर चो देवी देवता जोहरी लगाओं मैं तो। जोहरी, जोहरी, जोहरी लगाओं मैं तो, तो बस्तर चो देवी देवता जोहरी लगाओं मैं तो। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। जोहर जोहर ठाकुर देव, जोहर जोहर बूढ़ा देव, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। जोहर जोहर शीतला दाई, जोहर जोहर बूढ़ी माई, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। जोहर जोहर शीतला दाई, जोहर जोहर बावली दाई, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। जोहर जोहर दंतेश्वरी, जोहर जोहर दंतेश्वरी, जोहरी लगाओं मैं तो, जोहरी लगाओं मैं तो। रे ला रे ला रे रे ला। जोहर जोहर घंट वाली, जोहर जोहर हड़िया वाली, जोहरी लगांव मैं तो, जोहरी लगांव मैं तो। सारे ला रे रे ला रे ला रे रे ला। सारे ला रे रे ला रे ला रे रे ला। सारे ला रे रे ला रे ला रे रे ला। सारे ला रे रे ला रे ला रे रे ला। जोहरी, जोहरी, जोहरी लगांव मैं तो, तो बस्तर जो देवी तो जोहरी लगांव मैं तो। सारे ला रे रे ला रे ला रे रे ला। सारे ला रे रे ला रे ला रे रे ला। सारे ला रे रे ला रे ला रे रे ला। सारे ला रे रे ला रे ला रे रे ला। सारे ला रे रे ला रे ला रे रे ला। सारे ला रे रे ला रे ला रे रे ला। सारे ला रे रे ला रे ला रे रे ला। सारे ला रे रे ला रे ला रे रे ला। सियापति रामचंद्र शंकर हरि ओम। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति पूजामूलं गुरोपदम्। मंत्रमूलं गुरोर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। तात स्वर्ग अपवर्ग सुख धरी तुला एक अंग। तुलना ताही सकल मिली जो सुख लव सत्संग। बोले सियावर रामचंद्र की जय। शंकर भगवान की जय। हनुमान जी महाराज की जय। गोपेश्वर नाथ की जय। शीतला मैया की जय। ग्राम के समस्त देवी देवताओं की जय। बोलो भाई अपने अपने गुरु गोविंद माता पिता की जय। बइठे बर त अब्बड़ झन बइठे हो, फेर जयकारा एक कनी कम हवे। अभी तो सब भोजन, देखो भाई, भोजन अउ भजन दोनों के व्यवस्था आयोजक समिति के द्वारा हे। कई चीज के कमी नहीं, भोजन के भी व्यवस्था, भजन की भी व्यवस्था, दोनों चीज मिलत हे यहाँ। अउ भजन वइसे भी दाई, साल में दुए तीन दिन होथे बने ढंग के भजन। भोजन, अउ भोजन तो रोज के, रोज के तीन खेप भोजन हो जाथे गारंटी के साथ, हे नहीं? कहीं कमान चाहे मत कमान, कुछ करे चाहे मत करे। अब ये दे बर बिहाव सीजन होगे, ज्यादा बार घला हो जाथे। टिकान टिके जाबे त खाबे नहीं हुआ, हैं? तब भजन के गारंटी भी रहे हमर मन के। तो चलो, जतका झन बइठे हो, ओतका झन जोर से जयकारा होना चाहिए। हम बस्तर के, हम ले आए हन, हमर बस्तर के आराध्य देवी माई दंतेश्वरी के नाम से एक बार आप सब की ओर से भी जयकारा होना चाहिए। तो चलो, जय बाबा रामदेव, दोनों हाथ ला टांग देव। टांग देव। जेकर जेकर कर हावे ते मन टांगो दाई। हाँ, चलो ताली बजाओ। बोलो दंतेश्वरी मैया की, बोलो सियावर रामचंद्र की जय। शंकर भगवान की, हनुमान जी महाराज की जय। वइसे भी राम कथा ला, राम कथा आवे का चीज, एला एक पंक्ति गोस्वामी महाराज लिखे हे। का लिखिस? राम कथा कली पन गे भरनी, अर पुनि विवेक पावक कहूँ अरनी। राम कथा भरनी चिरई कस आवे सज्जनों, बाबा जी कथे राम कथा भरनी चिरई कस आवे। त ये भरनी चिरई कइसन होथे? काय ये भरनी चिरई अइसन चिरई हे, जे सांप ला देखथे अउ अपन डेना ल एके म गुमेट लेथे। सांप ह जब वो चिरई ला पकड़े के, खाए के इच्छा से पकड़े बर जाथे ना, अइसे करत जाथे, जइसने वो पकड़ना चाहत रथे, ओतके बेर वो चिरई अपन डैना ल फैलाथे अउ वो सांप ल नष्ट कर देथे। ये भरनी चिरई, हमर अंचल में ओला छुरियाबाज कथे, आपके तरफ का कथो त नी जानो। हाँ, छुरियाबाज चिरई कथे ओला। ओइसने राम कथा आवे, तब ये कलयुग ला का आवे किहिस, सांप के समान आवे किहिस। अब ये एकर से उबरना हे ना, तब घेरी बेरी, घेरी बेरी तोला राम कथा में सुने ल पड़ही, सत्संग में बैठे ल पड़ही सज्जनों। जब तक के सत्संग में नहीं बैठबे, तब तक के विवेक आने वाला नहीं हे। जइसन ढंग से जंगल में एक ठन अरनी नाम के वृक्ष होथे, अरनी, जे आपस में घेरी बेरी टकराथे ना, तब उहाँ ले आगी निकल जाथे। ओइसने ढंग से सत्संग में घेरी बेरी जब बैठबे ना, तब विवेक के उत्पत्ति होथे, ज्ञान के अभ्युदय होथे। विवेक ह कोई डिग्री डिप्लोमा में मिलने वाला नहीं हे सज्जनों। याद रखो, कोई डिग्री धरे हे, डिप्लोमा करे हे, अब्बड़ पढ़े लिखे हे, तो जरूरी नहीं विवेक ओकरे पास में रही। विवेक ओकर पास रथे जे सत्संग करथे तेकर पास। हाँ, कतको पढ़े लिखे आदमी ला देखे हन, जे कभू सत्संग में नहीं बैठे, जे अपन बड़े मन के संग में कभू उठे बैठे नहीं ना, ओला बात करे के तजुर्बा नहीं रहे। बड़े के साथ कैसे बात करना है, छोटे के साथ कैसे बात करना है, ये तजुर्बा नहीं रहे सज्जनों। भले पढ़े लिखे कम रहे, लेकिन वो अगर सत्संग में बैठत हे, चाहे अपन ले बड़े के साथ में उठना बैठना करत हे, निश्चित रूप से ओकर बात करे के लहजा अलग रथे। ये सब चीज होथे त ये सत्संग के लाभ होथे। अउ यही सत्संग के बारे में हम चर्चा करत हवन। जब तक के सत्संग, अउ बिनु सत्संग विवेक न होई। जब तक के सत्संग नहीं करबे ना, तब तक के विवेक आने वाला नहीं है। कैसन ढंग से? तात स्वर्ग अपवर्ग सुख धरी तुला एक अंग। तुलना ताही सकल मिली, जो सुख लव सतसंग। हे तात, स्वर्ग और मोक्ष के सुख ला तराजू के एक ठन पलरा में रख दे, अउ एक ठन पलरा में मात्र क्षण भर के सत्संग ला रख दे। वो क्षण भर के सत्संग ला स्वर्ग और मोक्ष दोनों ठन के सुख हा ओला टेड़े नहीं सके। भारी का होथे? पल भर के सत्संग ही भारी होथे। अभी ये बात ला कहत कोन हे? ये बात ला कहत कोन हे? हनुमान जी महाराज सज्जनों, माता जानकी के पता लगाए बर समुद्र के ए पार रहिन हे, तब अंगद जी महाराज के नेतृत्व में एक ठन टोली निकले रहिस, टोली पता लगाए बर दक्षिण दिशा में, जेमे अंगद जी तो नेतृत्व करत रहिस हे, संग में जामवंत ह उहाँ एक वरिष्ठ संरक्षक के तौर पे रहिस हे। जामवंत महाराज हर अंगद ला सुरता करइस और हनुमान जी ला सुरता करइस। हनुमान जी ला ये सुरता करइस कि तोर में अब्बड़ बल हावे हनुमान, तेह ए पार ले वो पार जाके आ सकत हस, तेकरे सेती भैया तेह जा। उहाँ के सियान रहिस हे, जो बुद्धिजीवी रहिस हे, माने आज के हिसाब से जैसे गांव में सियान रथे ना, गांव के सियान के सलाह ल जे गांव में, अब परिवार में, जे परिवार में सियान के सलाह ल मानथे सज्जनों, वो परिवार ह विकास करथे। दिन दुगुनी रात चौगुनी वो परिवार, वो गांव, वो समाज विकास करथे। और जे परिवार में, जे गांव में, जे समाज में सियान मन के, वरिष्ठ मन के, पाका मुड़ी चुंदी वाला मन के सम्मान नहीं होय ना, निश्चित रूप से वो परिवार ह गर्त की ओर जाथे, वो समाज गर्त की ओर जाथे। काबर? सियान मन के अनुभव के लाभ नहीं ले पाए। हनुमान जी महाराज सियान के अनुभव के लाभ लिस। हाँ, सियान बतइस, ओकर हिसाब से एहर चलिस। त हमू मन ला रामचरित मानस तो जिए के कला सिखाथे कथे सज्जनों, त हमू मन ला जिए के कला सीखना चाहिए। जब हनुमान जी महाराज सियान के बात ला मान के अपन काम ला सफल कर सकथे, त हमू मन अपन घर परिवार में, लेकिन का करबे, आजकल सियान मन अगर कहीं कही ना, त घर के बेटी बहू मन अउ बेटा मन का कही, "ये डोकरी हो गे हे, ये डोकरा हो गे हे, पुचुर पुचुर लेत रथे, ए चुपे रा।" या नहीं तो बड़ा दुत्कार देथे सज्जनों, दुत्कार देथे। जब ओमन ला सम्मान चाहिए तब, अरे भाई, हमला सोचना चाहिए, हमर घर के अगर डोकरा बाबा हे या हमर पिताजी हे या समाज के हे, गांव के हे, वरिष्ठ हे, अगर किसी प्रकार से बात हमर हित बर बोलत हो, निश्चित रूप से हमला जरूर अहित लगत हे, लेकिन भविष्य में वो हित के बारे में ही बात करथे। काबर ओकर जीवन में लंबा अनुभव देखे हे, त वो लंबा अनुभव वाले मन के अनुभव ला हमला अमल में लाना चाहिए। एक झन सियान रहय, रेलगाड़ी में सफर करत रहय, पाका चुंदी वाले दाई धोती पहिरे रहय। रेलगाड़ी में सफर करत रहय, अगला स्टेशन में चार लड़के खड़े रहिन, चार लड़के। ये दे, हमर श्रद्धा भक्ति स्टूडियो वाले मन हवे नहीं, दू झन, अइसने, जइसने, अइसने दू झन, मने चार, है नहीं, चार लड़के अगला स्टेशन में खड़े रहिन दाई। जइसने ट्रेन आइस, अब ओमन तो चाहे स्टेशन में खड़े रहय, तभो ले लड़के चढ़ गे, तब ले लड़के, ये मन चढ़ गे, वही ट्रेन में चढ़ गे। अब एक तो चारों, चारों का हरे, चारों का हे जी, लड़के, तुमन खा पी का हो नहीं हो? तुमन नी बाँचे हो, तेमन नी खाए हो, खा डरे हो, तब ऊँघासी लागत हे का हो? ध्यान नहीं हे तुँहर, तब लगत हे भाई। अब नी खाए रथे ते बने सुनत रथे। अब खाए के बाद एक कनी आलसी लागथे न दाई, पंखा चलत हे तब आँखी चप ले मुंदाय ला धरथे। हैं? ट्रेन में चढ़ गे तभो ले काय लड़के, चारों झन इहाँ लड़के, जिहाँ रही तिहाँ लड़के। चारों देखिन ट्रेन में लिखाय रहय, ट्रेन के जंजीर खींचना मना है, अगर कोई जंजीर खींच देता है, 2000 का जुर्माना है, लिखा है। अब ये चारों लड़के दादा अपन दिमाग लगिन, अरे जंजीर खींचे में 2000 जुर्माना लिखे हे रे, खींचबो का कथे, त कहाँ के पैसा देबो? एक झन कथे, चलो 5500 रुपया चंदा करथन, 5500 रुपया चंदा करथन ना, वास्तव में खींच के देखथन ना, ट्रेन रुकथे कि नहीं रुके। ये चारों का हे? चारों का हरे वो? लड़के, हाँ, लड़के ना, लड़के मन। चारों झन ओइसने सोचिन, तब फेर हव कथे, फेर ते चारों के चारों 5500 बरारिन, एक झन धरे हे, एक झन ला धरा दिस, ते धरे रह, मांगही ततिक दे देबो 2000, जा। अब बिल्कुल चैन खींचने वाला रहिस हे। एक झन लड़का का कथे, आइडिया कथे, रुके मत खींच, आइडिया कथे। अब का आइडिया आगे भैया, चैन भी खिंचा जही, ट्रेन भी रुक जही, एको पैसा नहीं लागे। मोर पास आइडिया कथे। का आइडिया आगे? ले बता तोर आइडिया ला। ऐसे करबो, जंजीर खींचबो, ट्रेन रुकही, पुलिस वाला आही, कोन खींचिस कही, त ये डोकरा के नाव ले देबो। पाका मुड़ी वाला बैठे रहे ना ट्रेन में, वो डोकरा माता कथे, हे भगवान, मैं कहाँ कहाँ फंस गेंव इकर चक्कर में, हैं? ऐसे कहि के, तहन हाँ बन जाही, बन जाही किहिन। जंजीर ला खींच दिन दाई, ट्रेन रुक गे, दौड़त दौड़त पुलिस वाला मन आ गे। चढ़िन बोगी में, कोन जंजीर खींचा रे कथे, त ये चारों झन कहि दिन, ये दे डोकरा हरे कहि दिन। अब ये डोकरा ल पुलिस वाला मन पकड़ लिन दाई। हाँ, सियान माता ल पुलिस वाला मन पकड़ लिन। पुलिस वाला मन कथे, काबर झिके बबा तेहा जंजीर ल? कथे, का करबे साहब, हैं, विपत्ति आगे रहिस तेकर सेती झिकेंव कथे। सुनत रहो पाका चुंदी वाले मन के दिमाग ला। का करबे साहब, ये विपत्ति आगे रहिस तेकरे सेती झिकेंव, ऐसे कथे। त का विपत्ति आगे रहिस? 2000 पैसा धरे रहेंव, तेला नंगा के दे टूरा धर लिस। ऐसे सियान मन के बुद्धि होथे। तब हमर घर में, परिवार में, समाज में जो भी सियान हे, ओकर मन के हम कदर करन। हाँ, भले ओमन काम नहीं कर सके सज्जनो, जैसन ढंग से बूढ़ा पेड़ भले फल नहीं दे सके, लेकिन वो छाया प्रदान करथे। वैसने ढंग से हमर घर के माता पिता और डोकरी दाई डोकरा बबा हवे ना, भले ओमन काम नहीं कर सके, लेकिन ओकर जीवन के अनुभव के लाभ हमला लेना चाहिए। हनुमान जी महाराज वैसने जीव लाभ लीस और चलिस, ओ पार चल दिस। समुद्र ल ओ पार नहकिस, तब लंका में निंगत रहिस हे मसक के समान नानचुन रूप धर के। त लंकनी नाम के एक झन राक्षसीन राहे, ते जान डरिस। लंकनी नाम के राक्षसीन हर कथे, "अरे, कहाँ जात हस रे? इहाँ जतिक चोर हे, तेमन तो मोर आहार हे। हैं? ते काबर इहाँ निंगत हस? ते चोर हस का?" तब हनुमान जी कथे, "ठीक हे, इहाँ के सब चोर ला ते खाथस, हाँ, त बड़े चोर इहिंचे बुलक के निंगे हे, तेल धरे कि नहीं धरे?" अइसे कथे। "कोन बड़े चोर?" "रावण," कथे। "अरे, रावण हमर राजा हे, हैं? वो तो सबले बड़े चोर हे वो। सीता ल चोरा के लाने, उही ल खोजे ल मैं आत हों। सब चोर ल ते खाथस का? त ओला खाए होबे। वो तो हमर राजा हे, कइसे खा देबो?" कथे। ओतकी बेर मुटका में हकाहक मुटका मुटका मारिस दाई। जब मुटका मारिस ना, त खूने खून उछरिस लंकनी ह। खूने खून उछरिस ना, ओतके जुवार तुरते सुरता आगे ब्रह्मा जी हर। जब रावण ला वरदान दे के जावत रहिस हे, तब बताए रहिस हे लंकनी ला, "ए वो लंकनी, ते जान डारबे राक्षस मन के पतन के कारण ला। जब एक झन बेंदरा आही, अउ भकाभक तोला मुटका मारही, खूने खून उछरबे, जान डारबे," कहि केहे रहिस हे। त वास्तव में आज भगवान के दूत ल देखेंव कहि के लंकनी ह हाथ जोड़ के ओकर कर, हनुमान जी कर खड़े हे। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरिओम। धन दौलत अउ मान खजाना, धन दौलत अउ माल खजाना, ये मन तो दिन चार हे गा, सब संत मन ही बताथे, प्रभु के भजन ह सार हे गा, सिया राम के भजन ह सार हे। प्रेम संग बोलो राजा रामचंद्र की जय। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। हरि भक्ति में मन तैं लगा, कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा सखी हो। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन इतरा सखी हो। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। राम भक्ति में लगन लगा, कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा सखी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन इतरा सखी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। तोर माटी के काया माटी म मिलही, जिहाँ ले आए तोला उहाँ जाए ल परही। तोरे माटी के काया माटी म मिलही, जिहाँ ले आए तोला उहाँ जाए ल परही। माया मोह के चक्कर म जिनगी कटही, एक दिन संगी जहुरिया साथी ह छुटही, एक दिन संगी जहुरिया साथी ह छुटही। तोर नइहे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे, तोर नइहे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे। राम भक्ति में लगन लगा। देखो भाई, तुंहर दोनों हाथ में झगड़ा तो नहीं होय हे का? माई हाथ अउ छोटे हाथ में का? एक बार माई हाथ अउ छोटे हाथ में झगड़ा हो गे, ये हड़ताल में चल दिस दाई, छोटे हाथ। माई हाथ ल किहिस, मैं आज ले हड़ताल में हंव, जितना काम हे सब ते करबे, ते संभाल, तोर काम जाने, मैं कुछ नहीं करूं। ए कथे, त ते काबर ओसने हड़ताल में बइठत हस जी? त काबर नहीं बइठबो जी? जब ले पैदा होय हन तब ले हमर संग में ते मन मुटाव करथस, भेदभाव करथस, हमला ते बने बने काम ला करे नहीं देस। खाए के बेरा होथे त हमला बगल में मढ़ा देथस, हवा हब तिही धरथस, तिही खाथस। एको बार कुबले हस, छोटे भाई हे त ले दू चार कौरा ते खवा दे कहि कथस। आज ले नहीं कहे, पाछू डहा मढ़ा देथस अइसे बगल में। भगवान के पाँव परे के होही, काकरो पाँव परे के बेर होही, सट ले तिही चल देथस, मैं पाछूच में रहे रथों। आरती धरे के बखत थारी ल धरे ल नहीं देस, कोहनी में टेका देथस। हाँ, कोहनी में टेका देथस, थारी तक के अमरे ल नहीं देस। त मैं कतिक दिन ले सहूं बता, तेकर ले मैं हड़ताल में हंव। अब उहाँ, अब आरती ला धरे ल देस नहीं, कोहनी में टेका रथस। खाए के बखत तो एको कौरा खाए ल देबे नहीं करस, एको कौरा धरे ल देहस एको बार? हैं? ये अंगरी कटा जही त अइसे करके खाथस, फेर एको घांव नहीं कहस, ले रे ते निपटा दे दू चार पहर के ला कहिके। हैं? एमे नहीं बनही, चम्मच में खा डारबे, फेर मोला नहीं कहस। ले रे तहूँ छोटे भाई, एक दू पहर ला निपटा रे भाई कहि कथस, नहीं कहस, तेकर ले मैं हड़ताल में, ले निपटात रह तोर काम ला। छोटे छोटे काम मोला कराथस। मैदान जाके होही त डब्बा म पानी मोला धराथस। सर्दी जुकाम होगे तब रुमाल ला मोला धराथस। हैं? त ये छोटे छोटे काम ला मैं करहूं, बाकी बड़े काम ला तिही करबे के। तब ये हाथ ह डर्रा गे दाई, ये हाथ ह, माई हाथ ह डर्रइस अउ कथे, नहीं रे भइया, अब वइसे नहीं, दुनिया के सबले बड़े काम तोला करहूं। का काम कराबे? कोपरा में जाबो, हाँ, कोपरा में जाबो, ओ देवदास सर के गांव में, अउ उहाँ रामायण होही ना, तिहाँ जाबो, अउ दोनों भाई मिल के भजन गही ना, बस्तरिहा मन तेमे अइसे मने चर्रस चर्रस ताली बजाबो कि, त तुंहर मन के हड़ताले में हे का कथों? नहीं हे ना, हड़ताल में नहीं हे, तब ताली बजाए करो न सज्जनों, भजन में तब आनंद आथे। बोल सियावर रामचंद्र की जय। तोर नइहे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे, तोर नइहे ठिकाना रे, अब झन कर बहाना रे, प्रभु भक्ति में लगन लगा। कर ले, कर ले जतन काया के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले जतन काया के, अब झन इतरा संगी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। जय हो। हरि बोल। आजा आजा रे संगी तैं ह मन ला लगा, बहे मानस गंगा म डुबकी लगा। आजा आजा रे संगी तैं ह मन ला लगा, बहे मानस गंगा म डुबकी लगा। चल रे चल रे संगी तैं ह कर ले जतन, मिले मौका भजन के अब हो जा मगन, मिले मौका भजन के अब हो जा मगन। सुन संगी मन मोहना रे, झन परे तोला रोना रे। सुन संगी मन मोहना रे, झन परे तोला रोना रे। प्रभु भक्ति में मन तैं लगा, कर ले, कर ले जतन काया के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले जतन काया के, अब झन इतरा संगी मोर। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। दो दिन के जिनगानी हे रे, चार दिन के कहानी हे ना। प्रभु भक्ति में मन तैं लगा, कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन हरि के, अब झन इतरा संगी मोर। कर ले, कर ले भजन प्रभु के, अब झन इतरा संगी मोर। रघुपति राजा राम चंद्र शंकर हरि ओम। लंकनी नाम के राक्षसीन हर अपन आप ला सौभाग्यशाली समझथे कि कम से कम मैं राम ला नहीं देखेंव तो नहीं देखेंव, राम के दूत ला मैं अपन आँखी में डगडग ले देख डरेंव। और कथे कि एक मिनट के पल भर के सत्संग करे रहेंव प्रभु, काकर संग में? ब्रह्मा जी के साथ में। मात्र 1 मिनट चलते चलत बताए रहिसे कि 1 मिनट के सत्संग करे रहेंव, तेही सत्संग के असर ह आज मोला पता चलिस कि स्वर्ग और मोक्ष के सुख एक साइड हो जाए, पल भर के सत्संग एक साइड हो जाए, तो पल भर के सत्संग से बड़े स्वर्ग और मोक्ष के सुख नहीं हो सके। तुलसीदास जी महाराज भी लिखिस, एक घड़ी या दो घड़ी पुन या दो की आज, तुलसी चर्चा राम के और कटे कोट अपराध। एक घड़ी या दो घड़ी सत्संग चाहे कर, चाहे ओकर से और आधा कर, लेकिन हृदय से अगर सुनत हस ना, हृदय में सुन के हृदय में उतार ले ना, तब वो सत्संग के असर जीवन में पड़ सकथे सज्जनों। और सुने के बाद हमन अपन हृदय में ओला नहीं उतारेन ना, और हृदय में उतारे के बाद अपन व्यवहार में नहीं उतारेन ना, तो फिर सत्संग एक दिन नहीं, रात दिन तैं सुनत रह, तब ले कोई फर्क पड़ने वाला नहीं है। हाँ, एक पल के सत्संग जीवन ल सुधार देथे सज्जनों, एक पल के सत्संग मात्र से जीवन में परिवर्तन हो सकथे। हाँ, जीवन में परिवर्तन हो सकथे, बशर्ते विचार आना चाहिए। हाँ, काकरो विचार ल सुने से, जैसन ढंग से लंकनी हनुमान जी के विचार ल देखिस, हनुमान जी के विचार ला अपन पास में रखिस और ब्रह्मा जी के बताए विचार ला अपन जीवन में उतारे के प्रयास करिस, तो ओकरो जीवन सफल हो गे। काबर? राम जैसे भगवान के दूत ह ओला मिल गे। और बताथे ओला, रस्ता एदी तैं घुस जा, ओतिक बेले छेकत रहिसे, खा डारहूं कहिके, लेकिन वो खुद आइडिया बताथे कैसे जाबे। प्रवसि नगर कीजे सब काजा, अउ हृदय राखि कोसलपुर राजा। गोस्वामी महाराज ये चौपाई ला लिखिस, तो ये सिर्फ हनुमान जी महाराज के लिए नहीं लिखिस, ये हम सब के लिए लिखिस। वास्तव में जब भी हमन अपन गांव से, घर से जब बाहर निकलन ना, तो ये चौपाई ला बिल्कुल एक दू घाव अपन मन में रट लेन। ये बहुत बड़े मंत्र आवे दाई हो। प्रवसि नगर कीजे सब काजा। है, जब भी कोई नगर में अपन गांव के सरहद से पार होय ना, दूसरा के सरहद में, दूसरा के नगर में जब प्रवेश करे, तब कैसे करना चाहिए? हृदय राखी कोसलपुर राजा। हृदय में भगवान राम ला धारण करके चलना चाहिए। और जब हृदय में राम ला अगर धारण करके हम चलथन ना, तो हमर सबो काम अच्छा हो जाथे, काम ह बिगड़े नहीं। अब का करबे, हमन तो भौतिकतावाद के चकाचौंध में भुलाए हन, भगवान ला तक भुला जथन। घर ले निकलथन त हमर दाई ददा के पाँव नहीं पर पान। वाह, अभी त अवइया हन ते कतिक पाँव परबो कथे। हैं? अभी त आबो तब कतिक पाँव पर डारबे। अइसने मन में विचार आथे कि नहीं आए? हैं? कहाँचो जात हन, त अपन दाई ददा के पाँव पर दे, त दाई ददा भगवान के रूप होथे, वो आशीर्वाद दिही, हैं? खुशी रह बेटा, हैं? जा तोर काम सफल होय। पहिली सियान मन अब्बड़ आशीर्वाद देथे, आजकल के मन भले नहीं जाने, है ना दाई? आजकल के मन भले नहीं जाने, लेकिन ए दइसन सियान मन ह बड़ आशीर्वाद दिही, बने रह, सुखी रह, हैं? अउ सुहागिन मन पाँव परही त अइसन दाई मन का कही, तोर चूड़ी अमर रहय, तोर सुहाग अमर रहय, हैं? अउ दूधो नहाव, दूधो अचो, अइसन एमन आशीर्वाद देथे। आजकल ये आशीर्वाद भी खतम हो गे हे, पश्चिमी सभ्यता आके खुसर गे हमर देश में। बिहनिया लइका ल पाँव परे नइ कहय, गुड मॉर्निंग बोल बेटा, गुड मॉर्निंग, अइसे कहाथे ले। तब गुड मॉर्निंग कहिके लइका कही, त ओकर दाई ह खुशी रह कही ले तो। गुड मॉर्निंग मम्मी कही, त लइका ह गुड मॉर्निंग मम्मी कही, तब वो लइका के मम्मी का कही ओला, लइका ल का कही? का कही वो? गुड मॉर्निंग कही ना? हे, ते गुड मॉर्निंग मम्मी कही, ते गुड मॉर्निंग पप्पू कहि दिस भाई तो। हो गे। त लइका ला आशीर्वाद मिलिस का? नहीं मिले। तब लइका ला आशीर्वाद नहीं मिलही, तब वो लइका ला अच्छा संस्कार मिलही का? जब आशीर्वाद नहीं मिले, संस्कार मिलिस का? एक कनी जवान हो गे ना, तहन अपन संगवारी संगवारी मिलही, तहन ये दे, अइसे हाथ मिलाथे, अइसे न राम राम कहय, न राधे राधे कहय, न जय जोहार कहय, कुछ नहीं कहय, न साहेब बंदगी कहय, कहीं नहीं कहय। ए ह मोला हाय कहि दिस, मैं ह एला हाय कहि देंव, एकर हाय मोला लग गे, मोर हाय एला लग गे, त 40-50 में नैनी पटही त का होही बता? हैं? कतिक दिन ले जीबे? हाय में, ओकर हाय तोला लगत हे, ओकर हाय एला लगत हे, त हाय हाय में कहीं पे आदमी के जीवन बाढ़ही दई? आशीर्वाद देथे तेमे जीवन बाढ़थे। पहिली के सियान मन आशीर्वाद दे, पाँव परे, लेकिन ये हमर सनातन संस्कृति नो हे ते हाय हाय हेलो में आगे, हाँ, गुड मॉर्निंग में आगे। लइका ला अपन अपन घर में सिखोय के बिहनिया ल पाँव पर बेटा, पाँव पर बेटी कहिके, जब पाँव परही ना त लइका ल आशीर्वाद मिलही, जब लइका ल आशीर्वाद मिलही ना त लइका के संस्कार अच्छा बनही। जब लइका ल बचपन ले हम संस्कार ही गलत देबो सज्जनो, अब बाद में कबो का करबो, हमर घर के लइका हमर सुने नहीं, हमर घर के लइका हमर माने नहीं, तब बिगाड़े ते हवस। हैं? बिगाड़े ते हवस बचपन में, तब वो ऊपर डहा जाके तोर कहाँ से बात मानही? तो संस्कार होना चाहिए। जब भी हम घर से निकलन, तो हमर घर के इष्ट के, हमर माँ बाप के चरण छू के निकलन, हमर भगवान के चरण छू के निकलन, हमर भगवान ला याद करके निकलन, भगवान राम ला हृदय में धारण करके निकलन। और जब तक के हृदय में धारण नहीं करबे, हृदय से राम नहीं बोलबे, तोला राम सुने भी नहीं। हाँ, दिखावा के भक्ति भर मत होय सज्जनों, हैं? दिखावा भर नहीं होना चाहिए। दिखावा के भक्ति ला भगवान खुद पसंद नहीं करे। आजकल सब कोई एक लोटा जल चढ़ाय ल जाथो कि नहीं जाओ? जाथो का? एक लोटा जल सारी समस्याओं का हल, बने त कहाथस वो। अब बाकी झन मन नहीं कहय का वो? एक लोटा जल सारी समस्या का हल। इस एक लोटा के जल के सारी समस्या का हल पहिली जमाना के चलत हे हमर छत्तीसगढ़ में। ये दे प्रदीप महाराज अइस ते एक कनी अउ जादा सबके सब जानिन हे दाई, नहीं ते जानत घलो नहीं रहिन हे। हव, पहिली भी रहिस हे, सगा चल दे त पानी दे नहीं एक लोटा, अब पानी नहीं देता, समस्या चालू उहचे। गे रहेन उंकर घर वो, एक लोटा पानी तक ल नी दिस। ए, आगे समस्या। अउ ते जान पहचान रहय चाहे मत रहय, कोनो आगे अनजान सगा, एक लोटा पानी दे दे, है नी? हो सकथे वो आगे रह जाके तोर नाव लिही, उकर घर गे रहे, वो जाने चाहे मत जाने, उकर घर के बहू ह बिचारी ह एक लोटा पानी ला दिस। कतेक सम्मान के बात हे। अब भगवान में जब भी जल अर्पण करथो, एक लोटा अर्पण करत हो, बढ़िया बात हे, तब का कथो, श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम। अब अइसने जब श्री शिवाय नमस्तुभ्यम बोले ना, तो वो श्री शिवाय नमस्तुभ्यम जो हृदय से निकलना चाहिए सज्जनों। हाँ, हृदय से निकलना चाहिए, वो दिखावा भर मत रहय। हाँ, दिखावा भर बिल्कुल मत रहय, हैं कि ये डहा फोटो खिंचाए बर श्री शिवाय नमस्तुभ्यम करत हे, डहा लइका ल खड़े करे, फोटो खींचबे रहिथे। हाँ, आजकल दिखावा के ज्यादा भक्ति हो गए। मंदिर जात हे त मनमाने नवा नवा पहिरी ओढ़ी पे घरे म पहिली एक घाव सेल्फी मार लिही अइसे, तब ओहा मंदिर जाही। अब मंदिर जाही महीना, पहिली हमर सनातन संस्कृति रहिस हे, आजकल बहुत जगह अब बरकरार रखे, इहाँ देखत तो हवे थारी म धर के बढ़िया पूजा करे ल आथे। कई जगह देखबे ना दाई झिल्ली म धर धर के आथे। हाँ, वो इंग्लैंड ब्रिटेन वाला मन अपन गिरजा घर में जाथे नहीं, तइसने झिल्ली म धर धर के आथे। ते झिल्ली म धर के आए के हमर संस्कृति का बढ़िया थाली में दाल, चावल, फूल जो भी हे, ओला लाए के सम्मान पूर्वक लाना चाहिए। मंदिर में जात हे, मंदिर में जात हे, ऊंचे जाके सेल्फी मारत हे भगवान करा। या नहीं तो लइका ल धरे हे, लइका ल कहत हे, मैं पूजा करहूं ततिक फोटो खींचबे रे बेटा, तुरंत स्टेटस लग गे। हाँ, मंदिर ले निकले नहीं, स्टेटस लग गे वहां पर, अउ पचासों आदमी देख डरिन, "रे फलानी मंदिर गे रिहिस" काते वो। हाँ? वो मंदिर ले नहीं निकले, 50 आदमी जान डरिन ओला, मंदिर गे हे। त दुनिया ला मत जाने ना भाई, राम जाने, है ना भाई? भगवान के जब हमन भक्ति करन, त बने ढंग के याद करन, हृदय से ओला याद करन, अउ हृदय से जब याद करबो सज्जनों, त वो हमर ऊपर दया करही। हाँ, हृदय से याद करबो तब हमर ऊपर वो दया करही, अउ दया कर दिस तहन कुछु मांगे के जरूरत नहीं हे। हाँ, दया कर दिस तब मांगे के जरूरत हे का? नहीं हे, है नहीं? सब चीज ऊपर, वो तो दया कर दिस। तब दिखावा के भक्ति मत हो, हृदय में भगवान ला, राम ला रखे के, अउ गरल सुधा रिपु करहिं मिताई, अउ गोपद सिंधु अनल सित लाई। जेहर अपन हृदय में भगवान ला राख के काम करथे ना, ओकर बर जहर ह घला अमृत हो जाथे, समुद्र ह घला गाय के खुर बन जाथे। सज्जनों, अइसन बाबा जी लिखथे। आओ एक भजन सुनथन, फिर गोठियाबो। बोल सियावर रामचंद्र की जय। सियावर राम राजा रामचंद्र की जय। बस्तर माँ दंतेश्वरी, दुर्ग में चंडी माई, अउ कोपरा गांव के माँ शीतला लक्ष्मी राव, डोंगरगढ़ बमलाई। तो आओ मोर दाई बबा मन, हम बस्तरिहा आन अउ बस्तर अंचल से निकल के आए हन। तुम्हर क्षेत्र, हमर अंचल के एक गोंडी भाषा के भजन सांगे बर जात हूँ, आप सब ल सुनाए बर जात हूँ, जेकर प्यारा से बोल हे, रामे पट वारा दादा रामे पट दादा वारा। री री लो यो रे ला रे ला, री री लो यो रे ला रे रे ला। रंडे दीना जीवना दादा, रंडे दिया ना दादा जिंदगी। री री लो यो रे ला रे ला, री री लो यो रे ला रे रे ला। ये हमर अंचल के गोंडी भाषा के भजन आय। अब ये भजन, ये भाषा के मतलब होथे कि हम सब अपन मन के, हृदय के कपाट ला खोलन, बंद दरवाजा ला खोलन, अउ हमर जो मिले हे जीवन तेला प्रभु के शरण में लगान, ओकर भजन में लगान, भक्ति करन, तब हम सब ला मुक्ति मिलही। तो आओ, ये भजन के ही भाव आय, अउ बढ़िया ताली बजाहू, अउ आनंद लेव गोंडी भजन के। चलो। रामे पटवारा दादा, रामे पट दादा वारा रा। रामे पटवारा दादा, रामे पट दादा वारा रा। इदे असली बुतो दादा, इदे असली मामा बुतो राम। इदे असली बुतो दादा, इदे असली मामा बुतो राम। रंडे दीना जमना दादा, रंडे दिया ना दादा जिंदगी। रंडे दीना जमना दादा, रंडे दिया ना दादा जिंदगी। मिले मासी मंदरा दादा, मिले मासी मामा मंदरा। मिले मासी मंदरा दादा, मिले मासी मामा मंदरा। मर्री कोरिया ठंडो दादा, मर्री कोरिया दादा ठंडो रा। मर्री कोरिया ठंडो दादा, मर्री कोरिया दादा ठंडो रा। रामे पटवारा दादा, रामे पटे दादा वारा रा। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। बोलो शंकर भगवान की जय। भगवान के कृपा हो व्यक्ति के ऊपर तब, और का हो जाथे कि गरुड़ सुमेरु रेणु समताही, अउ राम कृपा करी चितवा जाही। हे गरुड़ जी, काकभुशुंड जी कथे, हे गरुड़ जी, सुमेरु पर्वत हर ओकर बर धुर्रा के समान हो जाथे, जेकर ऊपर भगवान राम कृपा कर देथे तब। अभी भजन अतेक झन बइठे हो रामायण सुने बर, त जे राम कृपा होहे तभी आहे सज्जनो। जेकर जेकर ऊपर राम कृपा होहे ना, उही व्यक्ति आहे। जेकर ऊपर राम कृपा नहीं होहे ना, वोला कतको उदिम कर डार, वो हा सत्संग के ठौर में नहीं आ सके। हाँ, गोस्वामी महाराज भी लिखिस ना कि राम कृपा बिनु सुलभ न सोई। जब तक के राम के कृपा नहीं होए, आदमी ह सत्संग के ठौर में आइच नहीं सके। ते कतको उपाय कर, वो नहीं आए, कहीं न कहीं बहाना करके वो यहाँ से चले जाही। अउ अति लघु रूप धरेउ हनुमान, अउ पैठा नगर सुमरि भगवाना। फेर हनुमान जी महाराज ह एकदम लघु से भी अति लघु रूप धरिस। और कहाँ निंगे? लंका में भगवान ला सुमिरन करके। हाँ, भगवान राम के सबले बड़े भक्त आय सज्जनो। हाँ, एक बार नारद जी ह श्री हरि के धाम में गिस। नारद जी ला पूछिस भगवान हर, कइसे आए? नारद कथे, भई गे प्रभु, अइसने आ रहे हंव। अब एक ठन बूता घलो रिहिस। कथे, का बूता रिहिस हे? ए बता प्रभु, दुनिया में सबले बड़े भगत तोर कोन हे? कथे। हाँ, दुनिया में सबले बड़े भगत तोर कोन हे? कथे। तब भगवान कथे, तिही तो अस, तीनों लोक में घूमत रथस, नारायण नारायण कहत। अइसे कहि के बताइस, आओ पीला रोशनी के संकेत, आगू डहा कोनो अउ होही तेमन गोठियही। बोल सियावर रामचंद्र की जय। जय। अउ ये सुधीर साहू के द्वारा मंदिर में घंटी क्यों बजाई जाती है, मंदिर में शंख क्यों बजाई जाती है, मंदिर में ताली क्यों बजाई जाती है, काकर बर पूछे हे सवाल ते मैं नहीं जानत हों, 50 रुपया दे हे, दे हो। तुहर बर पूछे हे कि हमर बर पूछे, हमर बर पूछे होही त हम नहीं जानन दाई, बस्तरिया हवन, हमला रामायण पढ़े ल नहीं आए, न गाना गाए ल नहीं आए, बलाथे तिहां चल देथन। बोल सियावर रामचंद्र की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। लाल देह लाली लसै, अरु धर लाल लमो। वज्र देह दानव दलन, जय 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 कपि सो। बोल बजरंग बली महाराज की जय। जय हो। हे गदाधारी, तोर महिमा हवय बड़ भारी। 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 तोला कहिथे जी, तोला कहिथे ना, तोला कहिथे जी, तोला कहिथे ना, तोला कहिथे जी राम के पुजारी। हाय। तुके हाथ जोर पाय पर जोहर करे से, तुके हाथ जोर पाय पर जोहर करे से, तुके हाथ जोर पाय पर जोहर करे से, तुके हाथ जोर पाय पर जोहर करे से। हे गदाधारी, तोर महिमा हवय बड़ भारी। हे गदाधारी, तोर महिमा हवय बड़ भारी। जय हो। चैत महीना मंगल के दिन, तैं आए अवतारी प्रभु जी, तैं आए अवतारी। चैत महीना मंगल के दिन, तैं आए अवतारी प्रभु जी, तैं आए अवतारी। बालापन में सूरज ला लीले, अद्भुत शक्ति दिखाए प्रभु जी, अद्भुत शक्ति दिखाए प्रभु जी, अद्भुत शक्ति दिखाए। तैं तो आवस जी, तैं तो आवस ना, तैं तो आवस जी, तैं तो आवस ना, तैं तो आवस जी बाल ब्रह्मचारी। हाय। तुके हाचो रो पाय परों जोहर करे से, तुके हाचो रो पाय परों जोहर करे से, तुके हाचो रो पाय परों जोहर करे से, तुके हाचो रो पाय परों जोहर करे से। हे गदाधारी, तोर महिमा हवय अड़बड़ भारी। हे गदाधारी, तोर महिमा हवय अड़बड़ भारी। जय हो। छाती ला चीर के प्रभु राम के दर्शन तैं हर कराए, प्रभु जी दर्शन तैं हर कराए। छाती ला चीर के प्रभु राम के दर्शन तैं हर कराए, प्रभु जी दर्शन तैं हर कराए। सतयुग त्रेता कलयुग मा तोर शक्ति अड़बड़ छाए, प्रभु जी शक्ति अड़बड़ छाए, प्रभु जी शक्ति अड़बड़ छाए। लाली लाली हवय देह तोर, लाली लाली हवय देह तोर, लाली लाली हवय देह तोर, तैं रामे नामे मतवारी। हाय। तुके हाचो रो पाय परों जोहर करे से, तुके हाचो रो पाय परों जोहर करे से, तुके हाचो रो पाय परों जोहर करे से, तुके हाचो रो पाय परों जोहर करे से। हे गदाधारी, तोर महिमा हवय अड़बड़ भारी। हे गदाधारी, तोर महिमा हवय अड़बड़ भारी। तोला कहिथे जी, तोला कहिथे ना, तोला कहिथे जी, तोला कहिथे ना, तोला कहिथे जी राम के पुजारी। तुके हाचो रो पाय परों जोहर करे से, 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 तुके हाचो रो पाय परों जोहर करे से। प्रेम संग बोलो राजा रामचंद्र की जय।